तेरी आंखें काजल मन करे लगायल पल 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 है आँखें काजल तुम न घायल मेरा दिल करे घायल पल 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 है ओ मैं सुंदर बन रहा हूँ आ मेकअप करके ओ आ भाई मेकअप करके मैं सुंदर बनेंगे मेरे दिल करे रे घायल तुझे मेरे आयल पायल लेके आना पायल मन कर लगायल पल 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 रे तेरी आही काजल खोरेला मेरा घायल तू लेके आना मेरे लिए पायल दिल करेला घायल तू लेके आना रे काजल लिपस्टिक ओ झुमका लेके आना रे আমার মন করে ঘাयल पल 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 मेरे दिल कर जल ओ मैं कितना सुंदर बन गई हूँ मुझे तो पता ही नहीं হ্যালো গাইস টাটা ভালো থেকো সুস্থ থেকো এটাই কামনা ভগবানের কাছে তো ভালো থাকবেন ভিডিওটা ভালো লাগলে অবশ্যই একটু লাইক কমেন্ট শেয়ার করে দিবেন আর সাবস্ক্রাইব করে দিবেন সাবস্ক্রাইব করতে ভুলবেন না প্লিজ তো বাই বাই বন্ধুরা আমি লাইভ ব্লগটা বানালাম কেমন হলো জানি না তো একটু সাপোর্ট করো বন্ধুরা প্লিজ